सलाम पाकिस्तान। इस बुलेटिन में 24 किस्सा UK 44 के नाज़रीन को भी खुशामदीद कहेंगे। मैं हूँ हुदा शाह और मैं हूँ अली आरिफ। आप हमारी लाइव स्ट्रीमिंग YouTube पे भी देख सकते हैं। youtube.com/14newshd पर सब्सक्राइब कीजिए। हेडलाइंस आप जान चुके हैं, बुलेटिन का बाकायदा आगाज करेंगे और सबसे पहले आपको बताएं कि अमरीकी नाज़िमुल अमूर पॉल जॉन्स ने GHQ रावलपिंडी का दौरा किया है और ISPR के मुताबिक आर्मी चीफ जनरल कमर जावेद बाजवा से अमरीकी नाज़िमुल अमूर पॉल जॉन्स ने अलविदाई मुलाकात की है। इस हवाले से बात करेंगे। ब्यूरो चीफ सगीर चौधरी हमारे साथ मौजूद हैं। सगीर, बताएगा इस मुलाकात का अहवाल। देखिए, अमरीकी नाज़िमुल अमूर पॉल जॉन्स ने GHQ का दौरा किया है। ये कहना है शोबा पाक फौज के शोबा तल्लुकात आमा ISPR का। आर्मी चीफ जनरल कमर जावेद बाजवा की जानिब से अमरीकी नाज़िमुल अमूर जॉन पॉन्स की अलविदाई मुलाकात हुई है और अलविदाई मुलाकात में पाकिस्तान के लिए अमरीकी सफारतकार की खिदमात को सराहा गया है। पॉल जॉन्स ने अफगान मुफाहमती अमल में पाकिस्तान के मुस्बत किरदार की तारीफ की है। ये कहना ISPR का। इसके अलावा ये भी कहा गया कि पाकिस्तान के ताउन से खित्ते में अमन और इस्तेहकाम को फरोग मिलेगा। ठीक है, बहुत शुक्रिया आपका। पन्नू आखिल में बाप और उसके 4 बेटों ने 11 अफराद को कत्ल करने का एतराफ कर लिया है। 5 ने मिलकर वारदात की। मुल्जिम अब्दुल वहाब का कहना है कि भाइयों के साथ झगड़े की वजह से बीवी और बेटी को कत्ल किया। एक बेटे ने बताया कि वालिद ने कहा कि मैंने ख्वाब देखा है, इसलिए कत्ल की वारदात करनी है। मुंहिंजो नालो वहबुल्ला आहे। रात जो ईंदड़ आहियां। वेठल ॻोठ आले जी शरीफ़ जो आहियां। भाइरनि जी अणबणत ऐं उन्हनि जे सदमनि जे करे मां पंहिंजी घरवारी माई रुकियत पाण कुठी ऐं धीअ इकरा उहा बि मां पाण कुठी। मुंहिंजे बि माइरनि खे कुठाए, मुंहिंजी भेणनि सभिनी खे कुठाए। साईं चाहे मां बि लिखियो, मां निकितुमि आगे चाहे तोखे भी कयां रवानो। मजीद बात करेंगे। हमारे नुमाइंदे इमदाद बुज़दार हमारे साथ मौजूद हैं। इमदाद, बताएगा मजीद क्या इंकशाफात किए गए हैं इतराफ़ी बयान में? हाँ जी, बिल्कुल। SSP इरफान समो ने इस बात की तस्दीक की है कि जो मुल्जिम है उसने एतराफ़ जुर्म कर लिया है कि उसने अपने बेटों की मौजूदगी में 11 जो अफराद हैं उनको ज़िबा करके कत्ल कर दिया। और उसने अपने वीडियो बयान में जो कि पुलिस की जानिब से जारी करता है उसमें भी बताया कि भाइयों के साथ परेशानी के बायस उसने ये सारा काम किया है। और जो बेटा है उसका छोटा, उसने ये एतराफ़ किया है कि उसका जो वालिद है पहले उन्होंने अपने घर के जो दीगर अहले खाना के लोग हैं उनको ज़िबा करके कत्ल किया। उसके बाद वो उसको भी कत्ल करना चाहता था, जिस पर उसने कहा कि मैं आपका ख्याल रखना चाहता हूँ। तो उसके वालिद ने उसको कत्ल नहीं किया। उसके वालिद का कहना था कि उसने ख्वाब देखा है, उसकी तकमील करना चाहते हैं, जिसके नतीजे में 6 खवातीन और 5 बच्चे जो है उनको ज़िबा करके कत्ल कर दिया गया। ठीक है, बहुत शुक्रिया इमदाद, आपने अपडेट किया। तहरीक इंसाफ ने 2 साल में 11,000 अरब रुपए का कर्जा लिया। मुख्तलिफ अशिया की कीमतें 100 गुना बढ़ चुकी हैं। हुकूमत हर इल्ज़ाम माफिया के ऊपर डाल देती है। रहनुमा मुस्लिम लीग नून मिफ्ता इस्माइल हुकूमत पर बरस पड़े। कहते हैं नून लीग के दौर में आटे की कीमत 35 रुपए किलो थी, अब 70 में भी नहीं मिलता। 55 रुपए मिलने वाली चीनी की कीमत 100 रुपए से भी बढ़ गई है। आपको अपडेट कर रहे हैं। आपको बताते चलें कि पाकिस्तान तहरीक इंसाफ ने 2 साल में 11,000 अरब रुपए का कर्जा लिया। मुख्तलिफ अशिया की कीमतें 100 गुना बढ़ चुकी हैं। हुकूमत हर इल्ज़ाम माफिया के ऊपर डाल देती है। रहनुमा मुस्लिम लीग नून मिफ्ता इस्माइल हुकूमत पर बरस पड़े। कहते हैं नून लीग के दौर में आटे की कीमत 35 रुपए किलो थी, अब 70 में भी नहीं मिलता। 55 रुपए मिलने वाली चीनी की कीमत 100 रुपए से भी बढ़ गई है। फैसलाबाद में सिटी गवर्नमेंट की डिस्पेंसरियां बद इंतजामी का शिकार हो गई। 44 में से 12 डिस्पेंसरियां डॉक्टर से महरूम हैं। इसी हवाले से बात करेंगे अज़रदार हुसैन से। अज़रदार, बताइएगा। जी बिल्कुल, फैसलाबाद शहर में सिटी गवर्नमेंट की 44 डिस्पेंसरियां हुकूमत की जानिब से बनाई गई हैं, मगर 32 डिस्पेंसरी में जो है वो डॉक्टर फराहम किए गए हैं। और 12 डिस्पेंसरियां ऐसी हैं जहाँ पे डॉक्टरों का नामो निशान नहीं है और वहाँ पे डिस्पेंसर बैठे मरीजों को चेक कर रहे हैं। दूसरी जानिब जो 32 डिस्पेंसरियां गवर्नमेंट की जानिब से बनाई गई हैं जहाँ पे डॉक्टर तैनात हैं, तो उन डॉक्टरों को जो खाली 12 डिस्पेंसरी हैं तो वहाँ पे 3-3 दिन आके ड्यूटी के प्राइस अंजाम देना पड़ते हैं। जिससे बाकी जो 3 दिन होते हैं वो डॉक्टर ना होने के सबब इलाका मुकिन को मुश्किलात का सामना करना पड़ रहा है। और डॉक्टर ना होने के सबब वो फैसलाबाद शहर के जो बड़े अस्पताल हैं, अलाई DHQ समेत दीगर अस्पताल हैं, वहाँ का रुख करने पर मजबूर है। इस सिलसिले में जो डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसर 3 हैं डॉक्टर राय कमर, उनसे बात हुई है तो उनका ये कहना है कि हुकूमत को मुतअद्दिद बार आगाह किया गया है कि डॉक्टर जो है 12 डिस्पेंसरियां जो कि खाली हैं वहाँ पे डॉक्टरों को तैनात किया जाए। ना सिर्फ डॉक्टर फराहम किया जाए बल्कि वहाँ पे दीगर अमला फराहम किया जाए ताकि जो इलाका मुकीन है, जो शहरी हैं, उन्हें इलाज की बेहतर सहूलियत फराहम की जाए। शुक्रिया आपका। चेयरमैन पीपल्स पार्टी बिलावल भुट्टो का कहना है कि सिंध भर में होने वाला एहतजाज अब PTI हुकूमत की आंखें खोलने के लिए काफ़ी है।
کارکنوں نے 1973 کے آئین 18ویں ترمیم اور NFC کے خلاف سازشوں پر احتجاج کیا۔ حکومت لوڈ شیڈنگ، مہنگائی، بے روزگاری اور غربت کنٹرول کرنے میں ناکام ہو چکی۔ سلیکٹڈ حکومت اب عوام کے خلاف سازش کرنے سے باز آ جائے، ایسا کہنا ہے بلاول بھٹو زرداری کا۔ چیئرمین پیپلز پارٹی بلاول بھٹو کا مزید کہنا ہے کہ سندھ بھر میں ہونے والا احتجاج اب PTI حکومت کی آنکھیں کھولنے کے لیے کافی ہے۔ کارکنوں نے 1973 کے آئین 18ویں ترمیم اور NFC کے خلاف سازشوں پر احتجاج کیا۔ وفاقی وزیر منصوبہ بندی اسد عمر کا کہنا ہے کہ سندھ حکومت سے سیاسی اختلافات ہیں لیکن ترقیاتی کاموں میں کوئی اختلاف نہیں۔ پانی، سیوریج اور کچرا کراچی کے 3 بڑے مسائل ہیں۔ کراچی کی سڑکوں کا حال بہت برا ہے۔ پبلک ٹرانسپورٹ کا معاملہ بھی انتہائی سنگین ہے۔ سب سے زیادہ ٹیکس دینے والے شہر کا حال دیکھ کر افسوس ہوتا ہے۔ سندھ میں جو حکومت ہے، صوبائی حکومت جو ہے، ان کے ساتھ سیاسی اختلافات ہیں، شدید سیاسی اختلافات ہیں، لیکن ترقیاتی کام کے اندر سیاست کوئی نہیں ہے۔ مختلف ایسے کام ہیں جن کے اوپر مل کر کام کرنے کا فیصلہ کیا گیا ہے۔ سب سے پہلا پانی، کراچی جو ہے وہ پانی کے لیے ترسا ہوا ہے۔ دوسرا جو ایریا ہے وہ سیویج ٹریٹمنٹ ہے، گندا پانی ہے، اس کی نکاسی ہے، آپ کا سسٹم بھی ٹھیک نہیں ہے اور اس کے علاوہ اس کو ٹریٹ نہیں کیا جا رہا ہے۔ اس وقت کروڑوں گیلن پانی جو ہے وہ سمندر کے اندر پھینکا جا رہا ہے۔ تیسرا سالڈ ویسٹ ڈسپوزل، کچرا جس کو عام زبان میں کہا جاتا ہے، اور جو ایک بہت بڑی وجہ بھی ہے، یہ جو پانی کراچی کے اندر جمع ہو جاتا ہے اور بارشوں کے بعد جو صورتحال دیکھنے کو نظر آتی ہے وہ اس لیے کہ کراچی کے نالے جو ہیں وہ بھرے ہوئے ہیں اس کچرے سے، اور سالڈ ویسٹ ڈسپوزل کا کوئی پراپر ماڈرن سائنٹیفک نظام وہاں پر اس وقت نہیں ہے۔ باہمی مشاورت کے ساتھ ان کے اوپر کام کیا جائے تاکہ تیزی سے وہ صوبے جو سالوں اور دہائیوں سے رکے ہوئے ہیں ان کو مکمل کیا جا سکے اور کراچی کے جو عوام ہیں ان کو اپنا حق دلائے جا سکے۔ کچھ دیگر خبریں شامل کریں گے۔ آپ کو بتائیں کہ حیدرآباد کے علاقے لطیف آباد میں کچرے سے نومولود بچہ ملا ہے۔ علاقہ مکینوں کی اطلاع پر پولیس نے بچے کو تحویل میں لے لیا ہے۔ بچے کی عمر 8 دن بتائی گئی ہے۔ بچے کو گود لینے کے لیے کچھ فیملیز نے رابطہ کیا ہے۔ حیدرآباد کے علاقے لطیف آباد میں کچرے سے نومولود بچہ ملا ہے، جبکہ علاقہ مکینوں کی اطلاع پر پولیس نے بچے کو تحویل میں لے لیا، جبکہ بچے کی عمر 8 دن بتائی گئی ہے۔ شہید نے سیاچن کے محاذ پر جام شہادت نوش کیا۔ کیپٹن سروش شہید کی والدہ کے کیا جذبات ہیں، یہ بتا رہے ہیں سیالکوٹ سے ہمارے نمائندے میاں محمد اشفاق۔ جی اشفاق۔ کہتے ہیں قوموں کی تقدیر شہداء کے خون سے لکھی جاتی ہے۔ کیپٹن سروش شہید کا تعلق بھی شہداء کی اسی فہرست سے ہے جس نے سیاچین کے محاذ پر اپنے گرم لہو کی قربانی دے کر ملک و ملت کے لیے زندہ و تابندہ مثال چھوڑ دی۔ میرے ساتھ سروش شہید کی والدہ موجود ہیں، ان سے جانتے ہیں کیا گفتگو کی شہید نے آپ سے شہادت سے قبل۔ شہادت سے قبل بس یہی کہتا تھا، جب بھی آتا تھا گھر تو یہی کہتا تھا کہ نماز پڑھا کریں، تو میں کہتی تھی ہاں ہم نے نماز پڑھی ہے۔ یہی کہہ رہا تھا کہ بس میں اپنے اس فرض سے سبکدوش ہو جاؤں اور میرے لیے دعا کریں کہ اللہ تعالیٰ مجھے شہادت کا رتبہ عطا کرے۔ آپ نے گفتگو سنی شہید کی والدہ کی۔ گفتگو کے دوران ان کی آنکھوں میں جو تیرتا ہوا پانی ہے وہ ان کو یاد دلا رہا ہے اپنے بیٹے کی، لیکن میں صرف یہ کہوں گا کہ سروش شہید جیسے بے شمار شہداء کے خون کی جو قربانی ہے اسی کی وجہ سے ہم یہ سمجھتے ہیں کہ یہ ملک قیامت تک قائم ہوتا ہے۔ شکریہ آپ کا۔